एक बार लता मंगेशकर ने गाना गा दिया, ये कॉमेडी है, आशीर्वाद दियो। ताऊ थारे टेम की फिल्म थी एक पुराणी बख्तां की, नागिन फिल्म में ताई लता मंगेशकर गावैगी, बड़ी मधुर आवाज तै वा अकेली गाण लागी। अर किस किस नै क्यूकर क्यूकर गाया। इब लता मंगेशकर गावै उस गाणा नै, बड़ी सुरीली है वो ताऊ। कैसे गाती उस गाणे को? जादूगर सैयां, आहा, क्या बात है। बड़ी सुरीली आवाज है। जैसे अपणे रागनियों में गुरु समान महाशय जी की, करमपाल जियों की है मीठी आवाज, न्यूए लता मंगेशकर की है। जादूगर सैयां छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां छोड़ो मोरी बैयां, हो गई आधी रात, अब घर जाने दो। जादूगर सैयां छोड़ो मोरी बैयां। लता मंगेशकर ने तो यो गाणा गा दिया ताऊ। मंदिर में पुजारी आरती करे हनुमान की, बालाजी की दिमाग में घुस गया जादूगर गाणा। उसने भी पटा चढ़ा दिया। कैसे? जादूगर सैयां छोड़ो मोरी बैयां, हो गई आधी रात, अब घर जाने दो। Ton ton ton. Balaji ने सोची, पुजारी आरती भूल गया, जादूगर के फंस गया। फेर यो गाणा चलते चलते मेरी माता बहनों के दिमाग में घुस गया। ये गीत गावे सामण भादवा कातक के लपट आवे, राम और लक्ष्मण दशरथ के बेटे, इनके भी दिमाग में घुस गया जादूगर गाणा, बड़ा हिट था ना, चलत हो रही थी। ये भी कैसे गाने लगी मेरी माता बहनों? जादूगर सैयां छोड़ो मोरी बैयां, हो गई आधी रात, इब घर चालण दे मेरे राम। उननै वो राम में पूरा कर दिया। अर ताऊ बोल्या, ए बेटी, तू तो जादूगर गेल चली जागी, तड़कै वो बटेऊ लेण आवेगा, उसके गेल के गाम का सरपंच नै भेजांगे। ले ताऊ, यो गाणा इतना हिट हो गया, पंजाब में चला गया। पंजाबी तुम्बी राखे हैं छोटी ही ताई, इकतारी वा सजाई। और उन्होंने कैसे गाया पंजाबियों ने? टाऊं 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 टाऊं। ओ तुणक तुणक तू, तुणक तुणक तू, तुणक तुणक तुक धा धा धा। तुणक तुणक तू, तुणक तुणक तू, तुणक तुणक तुक धा धा। जादूगर, बल्ले बल्ले, जादूगर सैयां, छोड़ मोरी बैयां, हो गई आधी रात, अब सड़ जाने दो। याहू याहू, बल्ले बल्ले, याहू याहू। ले ताऊ, पंजाबियां ने यो गाणा याहू याहू में पूरा कर दिया। फेर यो गाणा ताऊ उनके दिमाग में घुस्या, ना जनाना ना मर्दाना, तीसरा खड़दू खाना। रेल में हिजड़्यां के दिमाग में घुस्या हुआ तो चाल्या भी मटे न्यू करनी। अर खड़े भी न्यू होंगे जाणू गुर्दे गळ रहे हैं। अर उनकी ताई आवाज भी अलग होवे है, सुनी होगी। वो भी कैसे गाने लगे, आरा जादूगर सैयां रे, छोड़ मोरी बैयां रे, जादूगर सैयां रे, छोड़ मोरी बैयां, हो गई आधी रात, अब घर चालण दे। हाय हाय रे ताऊ चश्मे वाले, तेरे पे सदके जावां। फेर घणा के जकरा है ताऊ, यो गाणा म्हारे हरियाणा में रागनी आळ्यां के दिमाग में घुस्या। हामी ने दिया फेर यो गाणा गोडिया ए तळे। घड़ुए बंजू आले ताई देखे होंगे, रागनी आले कैसे गाने लगे, शुरू में पोजीशन बनाओगे खड़ा होण का। न्यू खड़े होंगे ताई रागनी आले, अर फेर तू ही मनाओगे। तू ही तू ही नै इतनी लाम्बी ले जा है ताई, इतनी लाम्बी ले जा है, तू ही की इसी तीसी कर दे हैं कई बार, बिगड़ जा है या तू ही। अर इतनी करड़ी बोच ले हैं तू ही नाड़े ते, या कदे तू ही लिकड़ के पड़ जा। अर ले भाई ताऊ, इनकी फेर आदत हो है बांस मान की, न्यू न्यू बांस माऊंगे, जणु भैंस दुआऊंगे। अर फेर ये ताई आड़ा हाथ लगाया करें, देखे होंगे टेलीविजन में, आड़ा हाथ न्यू लगावे हैं कान पे, जाणू सर पे सींग थे। गाना आने के बाद कटवा दिए, वो दर्द हो है ताऊ, इसलिए यो आड़ा हाथ लागे। ये मान सम्मान में 100 रुपये दे रहे हैं, आपने मेरे ती दान दे दिया, इतना धर्म होगा जाणू पीपल में पानी दे दिया। ले भाई नाम और गोज में कर राम। अर फेर कैसे गाया ताऊ रागनी आला ने? ए रे जादूगर सैया रे सैया। ए रे छोड़ दे मेरी बैया रे, ए रे होगी आधी रात मन्नै इब घरां क्यों ना चालण दे। होगी आधी अब मन्नै घर को जावण दे। ले ताई इतने उछले हैं, टेलीविजन देखा, टेलीविजन भी पढ़न नहीं हो जा है। इब आखिरी में गाना यो ताऊ, सपना के दिमाग में घुसा माइकल जैक्सन। तम कोनी जानती ताई, माइकल जैक्सन है एक, डांस करया करो, अड़ तो न्यू मुड़ जाएगा, टूट जाएगा। 70 बल पड़ जा है शरीर में। माइकल जैक्सन ने कैसे गाया पॉप म्यूजिकल, 1, 2, 3, 4, जादूगर सैया छोड़ो मोरी बैया, जादूगर सैया छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात, अब घर जाने दो, जाने दो, जाने दो। ओ, गिलगिलियो, गिलगिलियो, आहा, गिलगिलियो, आहा। एक ताऊ ताई फिल्म देखें, फिल्म में हीरो हीरोइन दारू पीवे, अर वो हीरो दारू घाले our new कह, "लो शहजादी, लो।" अर ताऊ ने कूणी मारी, न्यू बोल्या, "रमलू की माँ, यो रोल घर नै करांगे, यो रोल।" अर वो हीरो दारू घाले, न्यू कह, "लो शहजादी।" अर वा घाले, "लो शहजादा।" फिल्म खत्म होगी, घर आगे ताई, कड़े इंग्लिश आली दारू होया करती पुराने टेमां में, हाथ की काढ़ी होई किकर ब्रांड, ल्याया बोतल, पहला तोड़ की, कड़े ताऊ गिलास होया करदे कांच आले, थारे टेम में पीतल आले होया करदे। वो एक पीतल आला गिलास ले लिया, अर कड़े सलाद लिया करदे, ये इब चाले हैं चोंचले। एक गंठा लिया, गंठा का मार्या मुक्का, गठिया की बच्ची भी बाहर आई। कड़े मेज कुर्सी थे, एक मुड्ढा ले लिया, एक पिड्ढा ले लिया, अर दन्नू ताऊ ताई बैठ गए। अर ताऊ ने ठोक दिया गिलास, अर न्यू बोला, "ले ले न रमलू की माँ, हाँ ले ले ले।" वा ताई बुढ़ड़ी न्यू बोली, "न्यू ए बोले न जो फिल्मां में वो छोरा बोले था।" न्यूए बोल। वो न्यू बोल्या, ले शहजादी, हाँ ले शहजादी ले। फेर उसने भी बुढ़ड़ी ने ठोक दिया गिलास। वा भी न्यू बोली, ले शहजादा, हाँ ले। दो गिलासां में तो उनने न्यू करी, ले शहजादी, ले शहजादा। तीसरा गिलास में तो नशे बन गए। उनकी आंख इसी होगी जाणू दूसरा के ताश देखे हैं। के तो दो गिलासां में उनने न्यू करी, ले शहजादी, ले शहजादा। तीसरा गिलास में लागे करण, ले दादी, ले दादा, हाँ ले दादी, ले दादा। स्याणे आदमी बैठे हैं, पहले जो वर टोया करदे ताई, बामण नाई जाया करदे वर टोण खातर, रिश्ता टोण खातर। बुजुर्ग बैठे हैं, जाया करदे ने। इब आगे सी आगे थे बिचौलिए, बिचौलिए गुट्ठी का चक्कर में, कामळ का चक्कर में ताई रिश्ता करवाते हैं। एक बिचौलिया ने इसा रिश्ता करवा दिया, लड़की आंख तै काणी अर लड़का दन्नू आंख्यां तै पट, कोडी ही घल री, न्यू देखै मटा। दन्नू आंख खत्म। अर ले भाई ताऊ, बिचौलिया ने मटा ने बताई कोनी अक लड़की काणी है, लड़का दन्नू आंख्यां तै खत्म है, कोडी ही घल री है। इब बिचौलिया तो लालच मारया गुट्ठी का में, कामळ का में। अर नूने ब्यावण चढ़ के लड़की के गेट आगे आए, अर लड़का का बाबू बड़ा खुश हो रहा। 500-500 रुपये वार वार बगावै, ओ बेटे रमलू, ओ बेटे, मौज हो जाएगी, बे कह देंगे पंडित जी ने तीने फेरे करवा दे। हूँ बेटे, मौज कर दी। बिचौलिया की मेहरबानी तै रिश्ता करवा दिया। अर न्यूने लड़की का पिताजी ने देख्या, चौधरी साहब घणे रुपये बगावै है वार वार, इतने रुपया का यो ब्याह तो कोनी। क्यों, लड़की काणी है, कमजोरी सोच रह्या अपने खुद में। अक कदे रोळा बण ज्या फेर। बीच में जाके स्याणे आदमी हुआ करदे आप बरगे, बाजे आळा के बीच में दो लाइन बणाई साखी, ये मिरासी बणा करदे, साखी बोलने जो। जाके लड़की का पिताजी बोल्या, चौधरी साहब, चौधरी साहब, माया ने, रपिया ने थोड़ी थोड़ी लेखै, अर मेरी छोरी एक आंख तै सारे संसार ने देखै। उसके काना में बात गई। छोरा का पिताजी ने सोची, लड़की काणी है, पर तेरला कुणसा साबत है? इस भा में कोई टोटा कोनी, काणी ए तो है, तेरला कुणसा पेपर बाचे है? चालण दे। फेर वार वार की रपिये बगावै, हो बेटे रमलू, हो बेटे, बिचौलिया की मेहरबानी। फेर बोल्या लड़की का पिताजी, चौधरी साहब, सुणो चौधरी साहब, माया ने, रपिया ने थोड़ी थोड़ी लेखै, अर मेरी छोरी एक आंख तै देखै। उसने भी जवाब दिया, न्यू बोल्या, हा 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 हा, चौधरी साहब, सगे प्यार्यां की सगी बात, सगे प्यार्यां की सगी बात, मेरा छोरा ने भी इसा ए दिन इसी ए रात।